లక్ష్మీదేవి ధ్యాన శ్లోకం. వందే పద్మాకరాం ప్రసన్నవదనాం సౌభాగ్యదాం హస్తాభ్యాం అభయప్రదాం మణిగణైర్నానావిధైర్విభూషితాం భక్తాభీష్టఫలప్రదాం హరిహరబ్రహ్మాదిభిः సేవితాం పార్శ్వే పంకజశంఖపద్మనిధిభిः युक्तां सदा शक्तिभिः सरसिजनयने सरोजहस्ते धवलतलां गन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्याम् प्रकृतिं विकृतिं विद्यां सर्वभूतहितप्रदां श्रद्धां विभूतिं सुरभिं नमामि परमात्मिकां वाचं पद्मालयां पद्मां शुचिं स्वाहां स्वदां सुधां धन्यां हिरण्मयीं लक्ष्मीं नित्यपुष्टां विभावरीम् अदितिं चदितिं दीप्तां वसुधां वसुधारिणीम् नमामि कमलां कान्तां क्षमां क्षीरोदसम्भवाम् अनुग्रहप्रदां बुद्धिम् अनगां हरिवल्लभाम् अशोकाम् अमृतां दीप्तां लोकशोकविनाशिनीं नमामि धर्मनिलयां करुणां लोकमातरं पद्मप्रियां पद्महस्तां पद्माक्षीं पद्मसुन्दरीं पद्मोद्भवं पद्ममुखीं पद्मनाभप्रियां रमां